जय श्री कृष्णा, राधे राधे सब मेरे प्यारे मित्रों। तो भाइयों और बहनों, आ एक दो मिनख री कहानी है, ठीक है, तो पूरी जरूर सुनना, तो आपको ही समझ में आ जाएगी कि इस कलयुग में ऐसा क्यों होता है। तो आप पूरी वीडियो सुनो जना आपने ध्यान पड़ जाए। तो दो मिनख हा तो बांगे पुत्र नहीं था, पुत्र नहीं हा तो बे दोनों ही मतलब उपास राखता। अमाव के दिन बे उपास राख्यो तो बे उपास करण के टाइम, खोलण को टाइम होयो, तो दोनों ही उपास खोलण रुका रोटी घात थाली में हाथ धोण गया, जिते दो कुत्ता आया, दो कुत्ता आया भूखा प्यासा, जको कुत्ता रोटी में पड़्या जको रोटी ऐंठ। तो एक तो भलो इंसान हो, तो रोटी ऐंठते ही बण कयो के कोई बात नी, के अण रोटी ऐंठ दी नी, तो आ रोटी भी कुत्ते ने मेल दो, धपा दो। आ कुत्ते रे लिखोड़ी ही, जिण कुत्ते आन ऐंठी, तो ई कुत्ते ने जिमा दो, हूँ मेरे बेर की एक बास मेरो खोल लेऊँ, दोबारी रोटी लेऊँ। तो बण तो बा एक बी कुत्ते ने जिमान धपान मेल काढ्यो। और दूसरे कुत्ते बण रोटी ऐंठी, तो बण आदमी के कियो जो के मरियो कुत्तो रोटी ऐंठ दीनी। का बण बो ठोलियो लियो जो ठोलियो ठोक्यो कुत्ते के लार ढूंढ में, कुत्तो पड़ गयो आडो। थोड़ी देर कुत्तो बाहर ना ढूको न का हामे कोई एक बाई आई, बिने हेलो कियो के बाई, बाई आडी काड़ी देई के कुत्ते के रोटी ऐंठ दीनी, कुत्तो हिल गयो। जो बण काड़ी ढकी, बण भाई बी कुत्ते ने ठोक्यो, ठोक बी कुत्ते ने रूलो कर दियो। रूलो करियो, बे कुत्ता हुआ जीम धाप अन पासा आपकी जगह माथे गया न का ए बण एक कुत्ते पूछ्यो के भाई तने केड़ो होरो जिमायो? तो के भाई मने तो के कुत्ता कयो के भाई के जिमावे न के करे के, मैं तो जाता ही बे तो रोटी मुंडो दियो ज्यूं के मेरे तो ठेबरी ठोक्यो ने एक बाई आई काड़ी ढकी, मने तो भों रूलो कर दियो। हूँ तो सके निटकार नो इतान पूग्यो, तन्ने केड़ो जिमायो? तो के भाई मैं तो रोटी ऐंठी ज्यूं है ज्यूं बा रोटी के मने घा दीनी, मने तो जिमा जोटा धपान मेल्यो। तो के हमें आपों के बे के बोंगे तो मतलब घरे पुत्र नहीं है, अण वजह हूँ आपां बोई उपास किया, तो हमें हालो आपों बोरो फर्ज बोई निभा दियो, तो हमें आपों ने बोंगो फर्ज पूरो करनो। तो आपों हालो बोंगे जलम ला। जना होरो जीमा जोठा मिलियो जन बण कयो हूँ तो जाऊँ बिंगे, अन जके ने ठोक अन भोंज न छोड़ियो, बण कयो तो हूँ जाऊँ बिंगे। तो बे दो ही जान बंग गृहस्था में प्रवेश हो गया। 9 महीना होया बंग दोनों के ही बेटा होया, पुत्र होया, तो खुशियां मनाई के म्हारे घरे के आज इतना सालों और इतने बाद हमारे घरे मतलब थाली बाजी, तो बाई बे खुशियां मनाई, मनाते घणा थोड़ा दिन होया न बे सोरा दो ही बड़ा हो गया। बड़ा होया न तो माँ बाप होच्यो के हमें तो बड़ा हो गया, हमें शादी करनी पड़ी। तो बो दोनों, तो फिर बा दो बसों की शादी हो गई। शादी हुई जने ठोकन कूटन कुत्ते ने मेल्यो, बींगी शादी हुई। तो शादी होण ढूकी न फेरा में खड़ा होया न फेरा लेवण ढूका न तो बो सोरो भी फेरा लेते ही खत्म हो गयो। खत्म होयो न का माइत कूकण लगा के यार के म्हारो बच्चो हो न इण हालत हूँ, इण मुसीबत हूँ म्हाने भगवान दियो, एक ही दियो, एन ओई म्हारे कने भगवान पासो खो लियो। मिनख बोला राखे तो बे बोल्या नहीं रे। जिते बो भी दूजोड़ो बो छोरो आयो, बण आयो न तो के, के है भाई? तो के थने दिए कोनी, म्हारे तो पहाड़ टूटन पड़्यो है, थे को के, क्यों टूटन पड़्यो, मने काई को दिए? के म्हारो जोध जवान बेटो के फेरा खातो खत्म होयो है, अन तू कह के मने काई को दिए नी, के आ ई कोई पूछने वाली बात है? तो के थे चुप रहो के 2 मिनट हूँ थाने हुणाऊँ, आ क्यों होई, क्यों नहीं होई। जना बण कयो के थे के थारी औलाद नी, अण कारण थे उपास राख्या? तो के हाँ, मैं राख्या। तो थारे घरे दो कुत्ता आया, एक अन्न खोलण ढूका? तो के हाँ आया। तो के तैं भाई कुत्ते ने कीकर मेल्यो? तो के भाई कुत्ते रोटी ऐंठी, मैं कुत्ते ने ठोक्यो। तो काड़ी कण दीनी? तो आ जाकी फेरा खाए जाकी बाई आडी काड़ी दी, मैं ठोक्यो। तो के थे रोणा धोणा करो बंद, ए थारी कर्मा री सजा है। अगर जक दिन बी कुत्ते ने थे जीमा धपा रूट मेलो, तो आज बो साइब थारी जी साथ दा, थे तो बी कुत्ते ने भांज मेली, जन बण थारो लियो बदलो, बींगो आपरो बदलो पूरो कर बो गयो। जक दिन थे बींगे हाथ के स्थिति की भी बींगे गया मते बो गयो, तो बो बण थारो बदलो लियो, एन हूँ गयो आंगे घरे, जन अण मने तो रोटी जीमान धपान होरो होको कर मेल्यो, जन मैं तो आंगे करूँ सेवा, पहली धके मेलूँ ओने लारे जाऊँ हूँ। थे जैसी करनी वैसी भरनी। तो इण वास्ते हमें आपों जो भी कोई भी होए, भगवान करे कि क्यों होए, लेकिन जो भी होए तो बा अपनी कर्मा री सजा है। आपां ई जिंदगी में आया हों, लारली जिंदगी में के कमान आया, के करन आया, बो तो आपां ने ई जिंदगी में आपां ने याद है कोनी। जको भी हमने साथ स्थिति हुवे नी, तो बा आपणी कर्मों री मिल्या करे आपणे, और कोई की नी है के पहल न पछे, पहल पछे, बे आपों रा करियोड़ा ही कर्मों का फल मिले। जण बण के रोणा धोणा बंद करो, थे थारा कर्म किया जठे थाने मिल गया। हूँ तो मेरे माईतों री करूँ सेवा, एन अण बाई काळी ढकी, एन अण बाई रो ही बदलो लियो रो, थारो ही अण बदलो लियो रो। बदलो लेन बो आप ही घरे गयो परो। जय श्री कृष्णा, राधे राधे। और कैसा लगा मेरा वीडियो, अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करें।